Amanda Songeno, Siho Prutema Gokoru Brahmana, Gokoru Brahmana. Parvati Guru Paranive. Kole Sobha Pausu Mojo Sorano no Narayano Lakshmi Kavai Kunta Sorotano Jasuta Poti Guru Rapusegama Moto que son bromas y se sobito, ya ni se sobito. Poti poti diru kore jolomo. Ahe moa tobu bondu si tobo poyoro Uskaro naso vaskaro Dinan karo geno mono moskaro Gomono moskaro
Susurira y rajan kurdele sondedo. Lo que haga como un borolo cole, borolo cole. Todo no manchamos todo viva. Mama usi go bare bebe hulo hui. Hulo huli debo debo, hora hori koro duriya nebo go duriya nebo. More go kato vengo paloti. Go,
चोरो की देखो सिंहरा बिराजा पुजाई पुष्प पुजाई पुष्प सापानु जाए अपन कुआरी रीति ओ मोरारी हेले ओय सारी बनारी खाए बोलो प्रेम জন্মের কপালরে মাঝি উমাপতি 12 মাস কুহুয়েতে রতিছি বলে জয় কৃষ্ণ মানে জানি বল খাইলা কক কুয়ারে গলো আরে ভদ্রলোক হে ভদ্রলোক के दुका गेला दुनिया ते जाने बेत छिड़ी जीवा जोर के ओहो गंधर चढ़े जा अच्छा अच्छा ताले एटा कोन में आसी चढ़े मारिबे गस्ती ताले एने सब तो चढ़े गुरा देखा अच्छा अच्छा यो बाबू एटा होची बरे देवालिया स्थान एटे केही भी चढ़े मारी पारिबे नाही हला पूजा करी मारिबो अच्छा प्रथमे गाधा गाधा कर तापरे पूजा करी मारिबो ई मधारे किनु मारिबो सियाडे जीवो ना कि सियाडे जीवो गाथ गा ए मामुई काय गरी मा कार करता को तोर कोन गोटे समय भारी कोना लागला न हो क्या गला रे बा किलो जियो मर्त्य मंडले देह बहि देवता होइले मरई शिव मा मर्त्य मंडले जन्म ग्रहण करथिबा निश्चित मरिबो हला भगवान पाठ शास्त्र पढि सब ज्ञान चर्चा करबे हम चोर दिकी दिकी हम चोर तुमर मौसा किलो जियो किछि कांदिले किछि लाभ हो नै लोबा एटा सब संस्कार पडिबो हां हम जानि करछिबा किलो जियो एटा को छाटिया को डकई मा पोस्टमार्टम करियो पडिबो हला मोसे छाटिया को नै डकबो ए मा एटा बरा मो गारे होइछि जदि मो डकौछि मा मते केसे होला मोसे छाटिया को डकले मो तो बाप दिने बार मोसे नाइ मा नाइ से কথা हो नै हला मो अछि बरा डकईबी तारे डकई क्यों छाटिया बाबू
এইটা দিয়ে করে মারলা করে না বসে না দেখি চাহিদা লগে বেশি কইতা সাগে হব না কোন ধরটা ঘে পড়তে না করব আজেল মাইঝে কইতা সাগে হেইতে তার কইতাকে ঘে পড়তে না দেখতে জানো কা হবারে লাটিন ঘরে ঢুকাই দেবে বাই ঢুকা ঝাড়ি কেনটা ঝাড়ি দেবে নৌকা ভাঙা দিয়ে দেবে জানো एरिया छाड़ मार घिची ना कौन घिचिकरी मार तो घिचिकरी मार ये जुहार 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 हां ये जुहार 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 हां मरो जाई के जुहार बाबा जाके सलाम कुमार जुहार तमा ढोल करा तमा जुहार डालो ये सभा जना कमे जुहार करते दस ना लगी मारो मते खाना बेटा खिलाओ बासना हो छाटिया बाबू हो छाटिया बाबू आया नमस्कार नमस्कार बाटिया बाबू बोलेगा छाटिया बाबू मुई बाटिया मते सुबला हो नाय छाटिया बाबू का डाको हो रखली बरा जुहार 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 रखिए बाबू ए तो माइक ना यारे तो यारे ए पर धियो इधर ओरे तो धियो जोई को जाओ अच्छा देखि देबो गुटे एबे मुई देखबी अन गुड़ तो जाता तुने हबे लड़ाई के जो के छुट्टी के अच्छा क्यों छाटिया बाबू अच्छा तुमको तो मैं डकई नथिली केतला डकई मो तो थाना रे जाके फेक ना बड़ बाबू गुटे बड़ बाबू न आसिले नाही किंतु सानो बाबू खाले पछेवा कथा छाटिया बाबू उठे नंती तुमे कोन काम करि परबो ढुकाई दे कुनिया के हां जाती बड़ो बाबू बड़ा काम रे जाई अच्छा सानो बाबू जानलो केसे गुटे जाइछो ओतन छाकिरा केसे गुटे जाइछो ओतन छाकिरा उठे केस खाएगी हां अच्छा कहले भर बड़ो थाना बाबू बड़ा केसे रे जाई साला थाना बाबू रे केसे रे जाई मते रात में आनते दो हो छाटिया बाबू तुम खाइले जो रहजो कोई पीछे जाऊ पूरा जानलो बोले खाना पी देले राती 24 घंटा केते ड्यूटी अंडा भी ऑमलेट है जाओ पूरा एक सेकंड भी मतलब फाका नहीं ओयडा काई ना हो ओसा राती ओधारे बुझालु तमे काम छाड़े नहीं पके खाले এটা কাম চাইরা হট इला तो सब बोले डेली ডেলি এটা তুমি বদলা বেলা করছো राती सब बोले मैं इला डेली আচ্ছা কিও ছাটিয়া বাবু তাহলে এই আপনকৰ ঘৰটা কোন জায়গাৰ हां तमे नु जानो মই কেতে জানবি মই সত্যি করি है काम में रे बोले কিতাবালে কিতাবালি ई गांव में मोर घर और उस टाइम से ना कुछ হয়ো এড়া বড় চাকরি করুছো থানার মুন্ডি হইছো मुंडी जानलो सरकार आज स्टाइल
ওই যা তোরে ঘর ঘর দউছন্তি তিনটা মাইছি ঢুকে গুটে বি দেবা তোলে মাঝে তিনটা ঢুকে তুমি গুটে নেই দাও এটা বড় মাইছি বড় মাঝে আবি যা আচ্ছা বড় মুন্ডা বড় ঘর বড় বড় দাদি তোর বলতা হইলো পানি পড়ে দরদ মতে কাইনাতে ডাক হয়ো ছাটি আগে এরে ঘাই পানি বলু যে পুরা দর দর ও ঘরে তো শুই নাই পারছো মানে খট খতরা বল দেবা গুটে রে ঘর মারলা পিলা ছাবো সুজো টাকা ফটো গুটে লো ଆଉ କି ଖଟରେ ଗୁଡିଲେ ଟିକେ সাথিয়া বাবু দেখবো মোর মার ঘইতা ঘইতা দেখি না আমার বুয়া গো ये छटिया पुओ और बालोटा केड़ी मजा आइयो पैसा दिया बालो इदा पैसा नाइ मारे ओ बाबू हां या देखिलो तुम जर्मनी जाइतले हो मोरबो तो सोनरो बागरी काम कर दे हां सोनरो में गाई सर पछाड़ू देखले जणा पड़ी जीवा जे देखो हाँ ठीक चिन्ह जामो है क्या है मरुआ जहाँ से मुंडी 3 किलो चलो तो 5 टका कुछ आ गया देखो आ गया खिला वो पहले ना हां से जुड़े अंडा जन देसी दिन को जुड़े अंडा जन देसी दिन को वो जान लो आज्ञा हमर उठे कुलफी कुकुड़ा है कुलफी सियानी कुकुड़ा जान लो अरे सियानी हां जुड़े अंडा देसी आज्ञा पूरा उल्टा ना पूरे पुराने बुजुर्ग को हां तुम जानी नहीं क्या मैं दिन जुड़े अंडा दे 400 होटल हां बहुत लक्ष्मी कुकुड़ा पूरी जुड़े अंडा देलु पूरा लक्ष्मी कुकुड़ा चाउला अच्छा कुकुड़ा पूरा दिन चिल बोयो तुम पुओ को ताटे कहलो केमती तो तुम पुओ के बड़ा था उतरा बड़ा था उतरा सोला मारा किसी ना ट्रैक्टर खाली ट्रैक्टर আমার ট্রাক্টর সব মাইতি রে পড়ে সে রাতে গেছে सब কথা জানি কাহিনী লাগে রকম কাহিনী রকম দেলা আমি জন্ম হলে পুরা রগ বলা বা ছাতি লাগে না রগ হলে রগ ছাতি না রগ ছাতি না মোর সবাই কাকে করো মই কাকে করবা লোক না লো না কাশি না রে বলে মোলা তো বাইজুক ধরি করে ডরি যেছিও রাতে পেট খুলি পকাইছি পুরা দেখু যা কাকি না রে বলে মোর মা গলে ডরি পকাইছি পুরা আচ্ছা আউ কোন কইলো আউ কোন কইলো রাতি পাড়ে পড়ো মারি দেলা কথা চাকরি করছো
ମାଇକିନା କଥା ଏତେ ଲୋକ ଓ ବୋଇଲା କାଇଁ କଥା କହୁଛ କାଇଁ ତୋତେ ପିଲା ଦେଖ ଛାଟିଆ ସ୍ମେଲ ତ ହଉଥିବା ସ୍ମେଲ କଥା କେମିତି ହେଉଛି ଖାଲି ମିଷ୍ଟ କରି ଯାଉଛି ଜାଣିଲ ନାକ ଚିପିକି ବି ଦରକାର सिलाई कर आंदे बोल बोल धरा हां इरा सिलाई के आंदे बोल हां ओ ताटिया बाबू आम गाड़ी गोटे मर्डर केस होइछि हां मर्डर केस गाड़ी जो नहीं गाड़ी हां मुंडू से काम पूरा ओल ओडिसा मने खबर नहीं जाने आम गाड़ी जगह नहीं पाइला जे की खबर मने हां जानो काय खबर बुआ कहबे खबर खबर पूरा खबर हां खबर पूरा को खबर आ ना काय खबर जाने सकाळ सकाळ में पेलावर को ऑफिस उडा 18 वर्ष पिला सकाळ लोकी की भागुते माटी रे ठोकी देली नहीं कि लाटिन घरे ढुकाई देली पूरा गाड़ी मार के बाइक झाड़ी देके अरे भाई कैसे चलो कोड़ा जवाब खबर नहीं नोने ओ ताटिया बाबू आ नाइ मो आम गाड़ी गोटे सब पड़ी ताको पोस्टमार्टम करबा पड़िबो हां रेप केस ही नाइ नाइ गछ ऊपर पड़ी जाय हां रेप केस ही रेप केस ही लोग पैसे की खाली रेप केस देखो रेप का थोड़ा बेसी पैसा मिले तार फुटाटा फुली जे हां सो करते तो पूरा पूरा टम टम कर देगा धूलो भी बात नहीं बेसी जाके बाकी मोहल्ला पास खाई या रेप केस ही बुआ ताटिया बाबू मो बरा कोइ मुगा मिछ କଥା कहूनी नहीं मुगा मिछ କଥା कहूनी हो बुआ ସେ ଚଢେଇ ମାରିବାକୁ ଆସିଥିଲା हां ସ୍ୱର୍ଗପୁରରୁ ए काय कोला मेला थोड़ा छोड़े मारी इतला सा बुढ़ी बुढ़ी हाथ धरते ना हां ସେ ପଡୁଥିଲା ଗତି କଣ वो छोड़े करी इतला बुआ हां देखो जो सिंह होई जे କେଡେ କେଡେ ସିଂ ताको लोग देखले छोड़े मान को ये का कर दे ଚଢେଇ ଓ ଚଢେଇ ମାରିକି ସେ ବିକ୍ରି କରୁଥିଲା मारे पानी भी बाबूजी पिनते ଓ ତାଟିଆ ବାବୁ ପୋଷ୍ଟମର୍ଟମ କରିବ କି ନାଇଁ କୋନାଲି ମୁଁ ଅଲଗା ଆଡେ ଯିବି ଉପରକୁ ଯିବି ନହେଲେ की कोथा पूरा ठोकी देबी छाड़ी देबो ତମେ ଯଦି ନ ପାରିବ କହିଦିଅ ओ ये का सर्टिफिकेट देखबे डरेबा इधर घइता को रखो पूरा शरीर रे आत्मा ढुकला लागा इधर घइता को रखो ওই ওইটা দিতে কইতা हां तर घइता को रखो हां কেন না করবো तर घइता को रखो ওই ওইটা তার কইতা हां इधर तर घइता बोले तर माजी को रखो হটা কো রাখি देखो तो देखो তাহলে কা কাম মই পুরা গার ওয়ার্ড মেম্বার आई समझी होला ना ও তাটিয়া बोलो सदा अब कोई काई কইও काय बोले बोलते वो भाई बोल যে পাঁচশো যাই কইলে দেগা हां मत वो ମୁଁ ତାକୁ ବୋଧେ କହିଦେବି हां ସେମାନେ ଚଢେଇ ମାରିବାକୁ ଆମ ଗାଁକୁ ଆସିଥିଲେ ଆମ ଗାଁରେ ଦେବାଳିଆ ଜାଗାରେ ଚଢେଇ ମାରି ତାଙ୍କ ସାଇଡ୍ ମରିଯାଇଛି मोरी जाइतंती किसी कथा नाही आंधे अछु ତମେ କାଁ କର आजे करो ना ଆର୍ଜେଣ୍ଟ ନେଇ ତ ଆର୍ଜେଷ୍ଟ କର नहीं एडजस्ट नहीं ଆଉ କୋଉଟା କାଇଁ ଆକୁ ନେବା ପାଇଁ ତମ କଥା କହୁଛ? जाता है बाबू वाले किसको नहीं वो बोले तू किसने नहीं तो नाने चल तू किसने ते कुछ मार दिया हां କେବଳ ମାନେ ଚଢେଇ केम कुछ मार तू किसने को ତମେ ବୋଲିବା हां କେତେ ବର୍ଷ एक बार आजा एक बार आजा हम पैसा आइले मुई रो देखिए मेरे वाले का बोले को बच्चा दे ଆଚ୍ଛା କେତେ ବର୍ଷ କହିଲୁ 35 ବର୍ଷ ये आखिर क्या बोली
ନାଗୁଆ ଭଳିଆ ହଉଛ। 18 ବର୍ଷ ଯାହା ବି ହଉ। ଥାନାରେ ଦେଲେ ହବ ତ? କେତେ ସମୟ ଯିବ ରାତି କିଏ ଯିବ ଥାନାରେ ଧନବତୀ ଏ ମୁଁ ଆଗୁଟେ ବତି ଗା ଗର୍ଭବତୀ ଭ ତାଙ୍କରେ ଆଜ୍ଞା ତରକାରୀ ଫ୍ରି ଏ ପିଲା ଧନ ହେଇଯିବ
ତମ ଭାଇ ଭାଉଜ ଆମ ଗାଁକୁ ଚଢେଇ ମାରିବାକୁ ଆଣିଥିଲେ ଦେବାଳିଆ ଜାଗା ତ ମୁଁ ଯେତେ ମନା କଲି ମାନିଲେ ନାହିଁ ହେଲା ତମ ଭାଇ ଗଛ ଉପରୁ ପଡିକି ମରିଯାଇଥିଲେ ପୋଷ୍ଟମର୍ଟମ କରିବାକୁ ମଧ୍ୟ ଥାନାକୁ ପଠେଇଲି ଆମର କିନ୍ତୁ ତମ ଭାଉଜ ସେଇ ଗଛ ମୂଳେ ପଠେଇବ ଭଲ ଅଛ ଲାଗଇତା ମୋର ଏ କନ୍ୟା ଶୁଖି ଶୁଖି ଝୁରି ଗଲା ନା ଏମିତି କଥା ବୋଲ ଆରେ ଭଲ ଅଛ মনা কলি তু মন না বল ন মানিলে বৃক্ষকু উঠিলে তু মন না বল ন মানিলে কাল চট দুঃখরু পড়িলে সে ভালো সান মানিলে বড় বচন তেলে মতন ଏମିତି କଥା ନାହିଁ ମୋର ମୋର ସେଗଲା କହୁଛ ଅଖାଡ଼ିଆ କଥା ହେଇଗ ଆଉ କ'ଣ କହିବା ହେଉଛି କହିଲି ଛାଡ଼ି ଦିଅ ଚିନ୍ତା ମନୁ ଛାଉଣି ଯାଉଛି ଲଜିତା ନାହିଁ का बंदा हसी गला बाबू जबलाई जाई लाई तू सबर गहरी नर नर गहरी नर
ମଞ୍ଚପୁରେ ଖେଳିବାକୁ ସଙ୍ଗରେ ଖେଳି ଅଟା କାଟି ବୁଲୁ ବନରେ ବୁଲୁ ବନରେ ଘର ଅରଣ୍ୟରେ ନାନା ପକ୍ଷୀ ମାରିବାରେ ରଙ୍ଗନାରୀ ସାଧନକୁ ସଭା ପାଏ ବସୁନ୍ଦରୀ ସ୍ୱାମୀ ହରା ନାରୀ ପ୍ରେତ ସାଙ୍ଗେ ହୁଏ ମତରେ ବିଧବା ହୋଇ ନାରୀ ଜାତି ଆମେ ତିରୁଟି ରହି ତିରୁଟି ରହି কুসুমরি কটাই পক্ষী চুড়ি বুলাই গদেবি মোডাকি দল পকাই বাট চালিবে সর গুণা নিয় মাউসি গদেবি মাগনা রোগକୁ মই ছাড়ি দিব রাতি গড়া ডুগু ডুগিয়া টেনা হলা পক্ষী গপু মাজুরা টঙ্কা মূল্য বালি করিলে বোঝা তকিয়া পারা কুকুরা সহিতে আনিছি পোড়া হাতু গাইলে গাড়ি পড়ালে বোঝা পক্ষী কুকিল গুয়া দুর্গ সঙ্গে কর রন্ধন আইলে নমুদ্র পুরুষ হইয়ান গীত কমলিয়া পক্ষী তার জঙ্গলରୁ ধরি আনিছি তোমারি আনিছি বাত ভাল ହେବ একথা কହୁছি কুমাটিয়া রাগন মিশাই খাইব এহা খাইব এহা বলবান ହେବ ছাড়ি দিব অরসুয়া নিয়োগ সাগুনা পক্ষী 15 ଟଙ୍କାରେ ডাকি ଦେଉଛି এহাକୁ ଖାଇଲେ ଦେବ ଦୁଃଖୀ খাইলে মত তাকু মানি করি দাদা ফিরে গাই বুঝিরে ঘরে সারিলি গ্রামে বল গলে অদলি কবর অদলি টকা দেলে তোরা